अपने हस्बैंड के साथ ना आके दूसरे के साथ आते हैं। और जब हम पूछते हैं, क्योंकि हम जितने भी जहाँ कोई टाइटल लिखते हैं तो हम पूछते हैं कि ᱱᱩᱭ ᱫᱚ ᱚᱠᱚᱭ ᱠᱟᱱᱟᱭ? ᱛᱚ ᱢᱮᱱᱟ ᱠᱚ, ᱦᱮᱸ, ᱱᱩᱭ ᱫᱚ ᱚᱲᱟᱜ ᱨᱮᱱ ᱦᱚᱲ ᱠᱟᱱᱟᱭ, ᱪᱟᱦᱮ ᱵᱚᱥᱛᱤ ᱨᱮᱱ ᱦᱚᱲ ᱠᱟᱱᱟᱭ, ᱟᱨ ᱩᱱᱤ ᱫᱤᱠᱩ ᱛᱮ ᱟᱹᱜᱩᱭᱮᱭᱟ᱾ ᱛᱚ ᱚᱱᱟ ᱠᱚ ᱧᱮᱞ ᱠᱟᱛᱮ ᱠᱷᱟᱨᱟᱯ ᱵᱩᱡᱷᱟᱹᱣᱟ, ᱟᱨ ᱩᱱᱤᱧ ᱠᱩᱞᱤᱭᱮ ᱜᱮᱭᱟ, "ᱪᱤᱠᱟᱹᱢ ᱟᱹᱜᱩ ᱠᱮᱫᱮᱭᱟ? ᱚᱠᱟᱭ ᱱᱟᱭ ᱟᱯᱱᱟᱨ ᱦᱚᱲ ᱫᱚ?" ᱠᱩᱪ ᱢᱮᱱᱟ ᱦᱟᱺᱰᱤ ᱧᱩ ᱠᱟᱛᱮ ᱵᱟᱭ ᱦᱮᱡ ᱞᱮᱱᱟ, ᱠᱩᱪ ᱢᱮᱱᱫᱟ ᱵᱟᱦᱨᱮ ᱠᱟᱹᱢᱤ ᱪᱟᱞᱟᱣ ᱠᱟᱱᱟᱭ᱾ ᱠᱤ ᱟᱵᱚ ᱫᱚ ᱢᱟᱨᱟᱝ ᱠᱟᱛᱮ ᱪᱤᱠᱟᱹᱛᱮ ᱟᱵᱚ ᱥᱚᱢᱟᱡᱽ ᱨᱮᱵᱚᱱ ᱞᱟᱦᱟ ᱠᱚᱣᱟ ᱦᱚᱲ ᱫᱚ? क्योंकि जिस समाज से हम आते हैं, अगर हम उसको रिटर्न नहीं देंगे, तो फिर मेरा आगे बढ़ने कोई मतलब ही नहीं रहा। ᱟᱵᱚ ᱫᱚ ᱪᱮᱫ ᱮᱫᱟᱵᱚᱱ ᱪᱮᱫ ᱞᱮᱠᱟ कि पढ़ेंगे, लिखेंगे, नौकरी करेंगे, लेकिन कोई जरूरी नहीं है कि सबको नौकरी मिले, इसलिए बिजनेस भी बहुत जरूरी है। Welcome back to Santhali Thought. Doctor B P Soren ᱜᱚᱢᱠᱮ, ᱫᱮᱞᱟ, ᱟᱢ ᱦᱚᱸ ᱟᱢᱟᱜ ᱠᱟᱛᱷᱟ ᱱᱚᱰᱮᱢ ᱥᱚᱫᱚᱨ ᱛᱟᱵᱚᱱᱟ ᱠᱷᱟᱴᱚ ᱢᱟᱪᱷᱟ ᱛᱮᱜᱮ᱾ ᱱᱩᱠᱤᱱ ᱫᱚ ᱰᱚᱠᱴᱚᱨ ᱵᱤ ᱯᱤ ᱥᱚᱨᱮᱱ ᱜᱚᱢᱠᱮ᱾ ᱥᱟᱱᱟᱢ ᱠᱚ ᱡᱚᱦᱟᱨ᱾ ᱛᱚ ᱥᱟᱱᱟᱢᱟᱜ ᱠᱟᱛᱷᱟ ᱛᱮᱜᱮ ᱨᱚᱲ ᱦᱟᱸᱜ, ᱠᱩᱪ ᱦᱤᱱᱫᱤ ᱛᱮᱦᱚᱸ, ᱠᱩᱪ ᱥᱟᱱᱛᱷᱟᱞᱤ ᱛᱮᱦᱚᱸ᱾ ᱥᱟᱱᱟᱢ ᱠᱷᱚᱱ ᱥᱟᱺᱜᱤᱧ ᱯᱮᱲᱟ ᱦᱮᱡ ᱠᱟᱛᱮ ᱥᱟᱱᱟᱢ ᱠᱚ ᱡᱚᱦᱟᱨ᱾ ᱟᱨ ᱡᱟᱦᱟᱸᱭ ᱥᱟᱱᱛᱷᱟᱞᱤ ᱥᱟᱦᱤᱛᱭᱚ ᱠᱚᱱᱯᱷᱟᱨᱮᱱᱥ ᱮ ᱚᱨᱜᱟᱱᱟᱭᱤᱡᱽ ᱠᱟᱜᱼᱟ, ᱩᱱᱤ ᱥᱮᱠᱨᱮᱴᱟᱨᱤ ᱮᱱᱰ ᱯᱨᱮᱥᱤᱰᱮᱱᱴ ᱦᱚᱸ ᱟᱭᱢᱟ ᱟᱭᱢᱟ ᱥᱟᱨᱦᱟᱣ᱾ ᱥᱟᱦᱤᱛᱭᱚ ᱠᱮ ᱥᱟᱛᱷ ᱥᱟᱛᱷ ᱫᱚ ᱵᱚᱦᱩᱛ ᱥᱟᱱᱟᱢ ᱠᱚᱵᱚᱱ ᱨᱚᱲ ᱠᱮᱫ ᱜᱮᱭᱟ, ᱵᱟᱲᱟᱭ ᱠᱮᱫ ᱜᱮᱭᱟ ᱵᱚᱱ ᱠᱤ ᱪᱤᱠᱟᱹ ᱛᱮᱵᱚᱱ ᱚᱞᱚᱜᱼᱟ, ᱪᱤᱠᱟᱹ ᱛᱮᱵᱚᱱ ᱯᱟᱲᱦᱟᱜᱼᱟ ᱟᱨ ᱟᱵᱚᱣᱟᱜ ᱚᱞᱪᱤᱠᱤ ᱫᱚ ᱵᱟᱵᱚᱱ ᱦᱤᱲᱤᱧᱟ᱾ ᱛᱷᱚᱲᱟ ᱜᱟᱱ ᱟᱡᱠᱟᱞ ᱢᱚᱰᱟᱨᱱ ᱞᱟᱭᱤᱯᱷ ᱧᱮᱞ ᱠᱟᱛᱮ ᱥᱟᱱᱟᱢ ᱠᱚᱴᱷᱮᱱ ᱨᱤᱠᱩᱭᱮᱥᱴ ᱢᱮᱱᱟᱜᱼᱟ ᱠᱤ ᱟᱵᱚ ᱫᱚ ᱢᱟᱨᱟᱝ ᱠᱟᱛᱮ ᱪᱤᱠᱟᱹᱛᱮ ᱟᱵᱚ ᱥᱚᱢᱟᱡᱽ ᱨᱮᱵᱚᱱ ᱞᱟᱦᱟ ᱠᱚᱣᱟ ᱦᱚᱲ ᱫᱚ? ᱪᱤᱠᱟᱹᱛᱮ ᱟᱹᱞᱤᱧ ᱯᱷᱤᱞᱰ ᱨᱮᱞᱤᱧ ᱛᱟᱦᱮᱱ ᱠᱟᱱᱟ, ᱧᱮᱞᱮᱫ ᱠᱚᱣᱟᱞᱤᱧ ᱟᱵᱚ ᱦᱚᱲ ᱪᱮᱫ ᱞᱮᱠᱟ ᱠᱚ ᱢᱮᱱᱟᱜ ᱠᱚᱣᱟ᱾ बहुत ᱦᱚᱲ शिक्षा की कमी के कारण आगे नहीं बढ़ पाता है, स्वास्थ्य को ठीक से नहीं देख पाते हैं, आर्थिक स्थिति ठीक होने के कारण छोटे छोटे बीमारी से पीड़ित रहते हैं। कभी कभी अशिक्षा होने के कारण दूसरे का सहारा लेता है लोग। हम देखे हैं, लोग अपने हस्बैंड के साथ ना आके दूसरे के साथ आते हैं। और जब हम पूछते हैं, क्योंकि हम जितने भी जहाँ कोई टाइटल लिखते हैं तो हम पूछते हैं कि ᱱᱩᱭ ᱫᱚ ᱚᱠᱚᱭ ᱠᱟᱱᱟᱭ? ᱛᱚ ᱢᱮᱱᱟ ᱠᱚ, ᱦᱮᱸ, ᱱᱩᱭ ᱫᱚ ᱚᱲᱟᱜ ᱨᱮᱱ ᱦᱚᱲ ᱠᱟᱱᱟᱭ, ᱪᱟᱦᱮ ᱵᱚᱥᱛᱤ ᱨᱮᱱ ᱦᱚᱲ ᱠᱟᱱᱟᱭ, ᱟᱨ ᱩᱱᱤ ᱫᱤᱠᱩ ᱛᱮ ᱟᱹᱜᱩᱭᱮᱭᱟ᱾ ᱛᱚ ᱚᱱᱟ ᱠᱚ ᱧᱮᱞ ᱠᱟᱛᱮ ᱠᱷᱟᱨᱟᱯ ᱵᱩᱡᱷᱟᱹᱣᱟ, ᱟᱨᱤᱧ ᱠᱩᱞᱤᱭᱮ ᱜᱮᱭᱟ, "ᱱᱩᱭ ᱪᱤᱠᱟᱹᱢ ᱟᱹᱜᱩ ᱠᱮᱫᱮᱭᱟ? ᱚᱠᱟᱭ ᱮᱱᱟᱭ ᱟᱯᱱᱟᱨ ᱦᱚᱲ ᱫᱚ?" ᱠᱩᱪ ᱢᱮᱱᱟ ᱦᱟᱺᱰᱤ ᱧᱩ ᱠᱟᱛᱮ ᱵᱟᱭ ᱦᱮᱡ ᱞᱮᱱᱟ, ᱠᱩᱪ ᱢᱮᱱᱫᱟ ᱵᱟᱦᱨᱮ ᱠᱟᱹᱢᱤ ᱪᱟᱞᱟᱣ ᱟᱠᱟᱱᱟᱭ᱾ ᱛᱚ ᱚᱱᱟ ᱟᱵᱚ ᱥᱚᱢᱟᱡᱽ ᱨᱮ ᱟᱨᱛᱷᱤᱠ ᱥᱛᱷᱤᱛᱤ ᱞᱟᱹᱜᱤᱫ ᱪᱟᱦᱤ ᱥᱤᱪᱪᱷᱟ ᱛᱮ ᱫᱚᱢᱮ ᱵᱚᱱ ᱠᱚᱢᱡᱳᱨ ᱜᱮᱭᱟ᱾ ᱟᱨ ᱡᱟᱵ ᱛᱟᱠ ᱟᱵᱚ ᱥᱤᱪᱪᱷᱟ ᱵᱟᱵᱚᱱ ᱪᱮᱫᱟ, ᱡᱟᱵ ᱵᱟᱵᱚᱱ ᱵᱩᱫᱷᱤᱜᱼᱟ, ᱭᱟ ᱟᱨᱛᱷᱤᱠ ᱥᱛᱷᱤᱛᱤ ᱡᱟᱵ ᱵᱟᱵᱚᱱ ᱢᱚᱡᱽᱵᱩᱛᱟ, ᱢᱮᱱᱠᱷᱟᱱ ᱟᱵᱚ ᱫᱚ ᱵᱟᱵᱚᱱ ᱞᱟᱦᱟ ᱫᱟᱲᱮᱭᱟᱜᱼᱟ᱾ ᱚᱱᱟᱛᱮ ᱡᱟᱦᱟᱸᱭ ᱵᱚᱲᱚ ᱦᱚᱲ ᱢᱮᱱᱟᱜ ᱵᱚᱱᱟ, ᱱᱚᱰᱮ ᱦᱮᱡ ᱟᱠᱟᱱᱟ ᱠᱚ, ᱩᱱᱠᱩ ᱴᱷᱮᱱ ᱱᱚᱣᱟ ᱜᱮ ᱨᱤᱠᱩᱭᱮᱥᱴ ᱢᱮᱱᱟᱜᱼᱟ ᱠᱤ ᱟᱵᱚ ᱮᱥᱮ ᱵᱚᱱ ᱵᱤᱪᱟᱨ ᱢᱟ ᱠᱤ ᱪᱤᱠᱟᱹᱛᱮ ᱟᱵᱚ ᱦᱚᱲ ᱫᱚᱵᱚᱱ ᱞᱟᱦᱟᱜᱼᱟ᱾ ᱟᱨ ᱡᱟᱦᱟᱸ ᱟᱵᱚ ᱞᱟᱦᱟ ᱦᱚᱲ ᱵᱟᱵᱚᱱ, ᱛᱟᱭᱚᱢ ᱦᱚᱲ ᱵᱚᱱ ᱦᱚᱦᱚ ᱟᱠᱚᱣᱟ, ᱢᱮᱱᱠᱷᱟᱱ ᱵᱟᱵᱚᱱ ᱞᱟᱦᱟ ᱫᱟᱲᱮᱭᱟᱜᱼᱟ᱾ ᱚᱱᱟᱨᱮ ᱥᱚᱵᱥᱮ ᱵᱟᱲᱟ ᱠᱟᱨᱚᱱ ᱟᱨᱛᱷᱤᱠ ᱥᱛᱷᱤᱛᱤ ᱢᱮᱱᱟᱜᱼᱟ, ᱟᱨ ᱥᱤᱪᱪᱷᱟ ᱢᱮᱱᱟᱜᱼᱟ, ᱟᱨ ᱦᱮᱞᱛᱷ, ᱟᱨ ᱥᱤᱪᱪᱷᱟ ᱛᱟᱦᱮᱱᱟ ᱢᱮᱱᱠᱷᱟᱱ ᱦᱮᱞᱛᱷ ᱦᱚᱸ ᱚᱱᱠᱟ ᱵᱟᱵᱚᱱ ᱧᱮᱞ ᱫᱟᱲᱮᱭᱟᱜ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱚᱱᱟᱛᱮ ᱟᱨ ᱡᱟᱦᱟᱸᱭ ᱚᱨᱜᱟᱱᱟᱭᱡᱤᱝ ᱠᱚᱢᱤᱴᱤ ᱠᱟᱱᱟᱭ, ᱩᱱᱤᱧ ᱵᱟᱲᱟᱭ ᱠᱟᱱ ᱜᱮᱭᱟ ᱚᱠᱚᱭ ᱠᱟᱱᱟᱭ, ᱛᱚ ᱱᱩᱠᱤᱱ ᱫᱚ ᱫᱚᱢᱮ ᱵᱚᱲᱚ ᱦᱚᱲ ᱠᱟᱱᱟ ᱠᱤᱱ᱾ ᱚᱱᱟᱛᱮ ᱟᱵᱚ ᱫᱚ ᱪᱮᱫ ᱮᱫᱟᱵᱚᱱ ᱪᱮᱫ ᱞᱮᱠᱟ कि पढ़ेंगे, लिखेंगे, नौकरी करेंगे, लेकिन कोई जरूरी नहीं है कि सबको नौकरी मिले, इसलिए बिजनेस भी बहुत जरूरी है। इसलिए बिजनेस का सबसे बड़ा बादशाह हम लोग के सामने है रतिलाल टुडू जी। इसलिए हम यहाँ आग्रह करते हैं कि आप अकेले मत बढ़िए, हम लोग को भी कुछ आइडिया बताइए कि कैसे बिजनेस किया जाए, क्योंकि जब तक बिजनेस में आगे हम लोग नहीं बढ़ेंगे, केवल सबको नौकरी देना मुश्किल है और नहीं मिल पाएगा। इसलिए छोटा से छोटा बिजनेस भी हो, चाहे देखते हैं आजकल छोटा छोटा गुपचुप, छोला भटूरा बेच के भी बड़े बड़े बिल्डिंग बना रहे हैं। आखिर क्या ऐसा चीज है? और हम लोग पढ़ते हैं, लिखते हैं, नौकरी नहीं मिलता, फिर वहीं पर पहुंच जाते हैं, फिर वही गायल बायल घर द्वार हो जाता है। इसलिए कोई जरूरी नहीं है कि पढ़ लिख के नौकरी ही मिले, बिजनेस भी करके आगे बढ़ सकते हैं। शहर में लोग आने से डरते हैं, बहुत सारे बच्चे लोग पढ़ते लिखते हैं, कुछ नहीं मिल पाता है तो फिर गांव में पहुंच जाते हैं। इसलिए रतिलाल टुडू से हम बोल देंगे कि आप सबको बिजनेस का गुण सिखाइए और हम लोग को भी आइडिया दीजिए। और इस मंच से हम संथाल समाज के सेक्रेटरी से भी या प्रेसिडेंट से भी हम बोलना चाहेंगे, थोड़ा सा खराब लगेगा तो माफ कर दीजिएगा। हम लोग का सनोद संथाल समाज, हम भी सुने थे कि बहुत बड़ा संस्था है, बहुत बड़ा ऑर्गेनाइजेशन है, तो हम आपसे रिक्वेस्ट करते हैं कि इसको ऐसे आगे बढ़ाइए कि पूरे झारखंड नहीं, पूरे ऑल ओवर इंडिया में सरना संथाल समाज का नाम हो। चाहे इसके लिए हम लोग को मेंबरशिप बनना पड़े, चाहे इसके लिए कुछ भी करना पड़े, हर गांव, हर डिस्ट्रिक्ट, पूरे राज्य में फैलाइए। और बहुत सारे लोग होते हैं पॉलिटिकल, सब लोग नहीं हो पाते हैं, तो हम लोग उस संस्था से जुड़ना चाहते हैं और जहाँ जहाँ हो सके हम लोग समाज के रूप में हम लोग काम करना चाहते हैं। क्योंकि जिस समाज से हम आते हैं, अगर हम उसको रिटर्न नहीं देंगे तो फिर मेरा आगे बढ़ने कोई मतलब ही नहीं रहा। इसलिए यही एक प्लेटफॉर्म है जो हम लोग उन्हीं के बैनर तले हम लोग आगे बढ़ सकते हैं। इसलिए आपको जो भी करना पड़े, आगे बढ़ाइए। और इसके लिए हम आपसे रिक्वेस्ट भी करते हैं कि चाहे कुछ भी करना हो, फंड का जनरेट करना हो, कैसे आगे बढ़ना है, आप लोग डिसाइड कीजिए। इन सब चंद शब्दों के साथ हम आप लोग को सबको जोहार करते हैं।